कराची में सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सां अमरीका जे डिप्टी चीफ ऑफ मिशन एंड्रयू शोफर पंहिंजे वफ़द समेत मुलाक़ात कई। अमरीकी वफ़द में क़ाइम मक़ाम कौंसिल जनरल लियाम ऑफ्लानगन, पॉलिटिकल ऑफिसर रोन राइनहार्ट, पॉलिटिकल स्पेशलिस्ट साहिल शाह शामिल हुआ। वॾे वज़ीर सां गॾु चीफ सेक्रेटरी सिंध सुहेल राजपूत, कानून वारो सलाहकार मुर्तज़ा वहाब, ख़ासि मुआवन कासिम नवीद, वॾे वज़ीर जो सेक्रेटरी रहीम शेख, PDMA जो DG सलमान शाह मौजूद हुआ। इजलास में सिंध में बोर्ड वारी सूरत-हाल ते ख़यालनि जी ॾे वठि कई वई। डिप्टी चीफ ऑफ मिशन एंड्रयू शोफर सिंध में बोर्ड सबब जानी नुक़सान ते अफ़सोस जो इज़हार कयो। एंड्रयू शोफर जो चवण हो त हिन ॾुखे वक़्त में अमरीका जी अवाम सिंध हुकूमत सां गॾु आहे। अमरीकी हुकूमत मुतासिरनि जी बहाली लाइ हर मुमकिन मदद कंदी। हुन चयो त मौसमियाती तब्दीलियुनि जा असर घटि करण लाइ समूरी दुनिया खे गॾिजी कम करणु घुर्जे। वॾे वज़ीर चयो त मौसमियाती तब्दीलियुनि जे करे हिन साल असां मुतासिर थिया आहियूं। मौसमियाती तब्दीलियुनि जी क़ीमत सिंध जी अवाम अदा कई आहे। ईंदड़ साल छा थींदो उहा ॻणिती आहे। वॾे वज़ीर चयो त हिन वक़्तु असांखे ख़ैमनि मच्छरदाननि जी सख़्त ज़रूरत आहे, जॾहिं त ड्रही पछपियल घरनि जी ॿीहर तामीर लाइ बि मदद जी ज़रूरत आहे।